साधारणतः पागरे परिवर्तन हेले आमको थंडा ज्वर और काश होता है। यह द्वारा आम छाती रे जंत्रणा अनुभव हेबा सह कफ मध्य जमी थाए। आउ एथिरु मुक्ति पाइबाकु हेले आमको किछिटा घरोई उपचार करबा मध्य आवश्यक। तेबे आसंतु जानिबा छाती रे कफ जमिले आमे कोन घरोई उपचार करबा आवश्यक। प्रथमे 25 ग्राम अळसी को चूरी एहाकू 375 मिलीलीटर पानी रे मिसाई फुटाई दियंतु। पानीर मात्रा अधा होई गले ताको छाणी सेथिरे 12 ग्राम मिश्री मिसाई एही मिश्रण को एक पात्र रे रखि दियंतु। सेही मिश्रण रु 1 चामच लेखाए 1 घंटा अंतर रे दिन रे 3 रु 4 थर सेवन करंतु। एहा फଳରେ छातीरे जमिथिबा कफ बाहरी जिवो। एहीपरि 1 सप्ताह एही मिश्रण को सेवन कले काश रोगरू मुक्ति मिलिथाए और छातीरू कफ बाहरी जाइथाए।